अरे बड़की जिज्जी, अगर जो बूढ़ा से बतवाई ले तू तो जाई तो अपने माई खिया घूम आई तन भाभी के हमरे लड़का उड़का हुए वाला बाटे तो काजर वाजर लग वही पड़ी और कुछ ना कुछ तो थोड़ा बहुत मिल जाई। अपन खर्चा बर्चा चलबे करे तो कुछ दिन। अब बताओ मर्द हमान रहा थे बाहरी पैसा ना दिए हमें ना और कुछ हो कैसे हमारे पार हुए वाला बाटे। अब माई खिया से हमारा सहारा बाटे तो बतवाई ले तू अगर जा तो जाए घूमी होती है हम। अरे ए बहिनी, बूढ़ा सा हम का बतवाए छोटकी का बतवाए ले। अब ही 2 महीना पहले बतवान रहन तो यह बतिया कहन ना कि अरे छोटकी के नहीं हरवाई ओकरे भाभी के लड़का हुआ वाला बाटे और का चला जाई दियो तो मान गए रही बूढ़ा तुरंत है। और आज अगर जब मैं फिरू कहबई कि लड़का हुआ वाला बाटे तो काऊ कहिए कि हर महीना इनके भौजाई के लड़के हुआ थे मैंने का हो गई छगड़ी बकरी के बाटी का। अरे तो जीजी ये बताओ तो जब हमारे 3 भौजाई बाटी तो का तीनों भौजाई के एक ने सेवरी पड़ जात है। अरे अगर पिछड़ के तो परवाई करत है इतना बताओ तो गई साहब में। अब मान लो 2 महीना पहले एक जने का सेवरी पड़ा रहा और 2 महीना बाद जब सेवरी एक जने पड़त बाटे तो हमें हमार कौन गलती बाटे। अब अगर जो लड़का उड़का होई ओकरे काजर वाजर लागी तो लगावे जाए पड़ी कि नहीं जाए पड़ी बुआ हो ना तेरन कहिए। अच्छा ठीक बाटे खेते भाई काम बाटे बूढ़ा कह के गए बाटे कि अलुआ उड़िया खोद उठा बाटे और प्याजी का बेरा आने गए बाटे नहीं रहो आवे और चलो का प्याज वाज बैठा दे जाए अपन बेरा बाड़ी बनाए कहिए चलो कोहा वहां बना ले जाए तो उन्हें बूढ़ा हो जाए खुश जानियो। अब बूढ़ा हो जाए खुश तो वही बहाने उनसे वही लगे कहबे तुरंत कह दिए हाँ ठीक बा चली जाओ जानियो चलो। अरे का तोरे गौरान जेठान के मैया गठत मठत बाते हो अरे हमहू के बताओ हमहू जनतन थोड़े कहिए। अरे कुछ नहीं चटकीला बहनी यह गए बाटे कलू बप्पा आने प्याज कहिया बेरन और चला जाए आलू आलू खुद उठा बाटे अपन कोहा वहा बना ले जाए बेरा बारी अपन कई उठे जौन करे खोए तो नहीं यह कुल स्वतः जात रहा बूढ़ो कह के गए बाटे कोहा वहा बना ले तो ना आवे जल्दी से नहीं अपन छाट काट के बैठो ही रहा तेरिया अपन बैठ गया जल्दी। अरे राम जाने बहनी का बताई तोहरे लोग से ना पियाजी के बेरन में आपकी आग लाग बजे से आग इतना महंगा का बतावे। अगर जो 4 6 कोहा के हो के बैठावे खोए ना तो एकदम सना जान लियो कि आफत आई दी इतना महंगा पियाजी बेरन चलत बाटे जैसे कि का हीरा मोती बेचत है बजरिया मैया। अरे गए रहन 2 किलो लेके आए बाटे कोनी में से ना हम बैठाइन बाटे बहनी 3 4 कोहा नाई भे बाटे का कही इतना आग लाग बाटे और जवन बेकार बिया है कि का बतावे। अरे ये बहनी सही कहत बाटी आग लाग एकदम पियाजी बेरना महंगा बाटे। अरे तो अब्बे बूढ़ा हमरे पैसा दिए बाटी का लोग गप्पा कहिया लावे खत्ती बेरन और कुछ औरे जोड़ के दिए बाटी। अब अगर जो अब्बे महंगान होई पियाजी बेरनवा तो उतना मिली नहीं और कलो गप्पा लेके दे गई है ना तो अब्बा मन के ऊपर अकलन के लगावे लगी है बूढ़ा के तुरंत कटौती कैली हो ये दुनिया भर का सुनाई है अब्बा। आओ बैठो बच्ची खड़ी काहे बाटी पहले आओ बैठो थोड़ी देर बोला बतवा जा फिर बाद चली हम लोग खेते को। अरे बहनी जनती नहीं हमरे बूढ़ा का दिया वो पैसा ना 1 रुपया जोड़ के दिए बाटी कि इतना किलो बिया लेके आयो और अगर जो अब्बे कहूँ दूसरा भाव मिले कहूँ महंगा नहीं हो दिया तब बताओ उतना मिले वाला बाटे। अब उसे कम लेके आई है तो बूढ़ा का सोचे है कि एकर मतलब लागत बाटे हमें से पैसा खाइस बाटे और पूरा लेके आइस नहीं बाटे। अब वो का जाने कि पेज एक बेरना महंगान बाटे कि सस्तान बाटे। अरे राम जाने बच्ची तुमसे का बताई हम। अरे जवन आग लाग बाटे हम गए खरीदई अरे जवन बिया क्यों नहीं पूछत रहा ना क्यों पूछत नहीं रहा वो एकदम समझ लियो कि हीरा का भाव बिकात बस सोना का भाव सोना का एकदम समझ लियो का कही तुमसे हम। इतना महंगाई प्यारी बेरन खत्ती हम अपने जीवन काल मनाई देखन बाटे इतना महंगाई एक देखित बाटे हम। ए तो बहनी फिर जब इतना महंगा बाटे तो जो गरीब दुखियारा परिवार बाटे वह कैसे प्याज वाज बैठा पहिए अब की तो प्याजिया ना बैठा पहिए जब अब की प्याजी बेरन इतना महंगा बाटे तो आओ वाले समय में जब एका हो जाई उखाड़ जाई प्याजवा तैयार हो जाई तब तो प्याजियो महंगा नहीं ना बच्ची। अरे बच्ची वो तो जाहिर सी बात बाटे जब प्याज बेरनिया महंगान बात ना तो प्याज इतना बैठा ही ना जाई तो प्याजिया जाहिर सी बात है महंगाई। अरे मुटका अरे ये खदवा साफ होई के बाटे और पेज एक बेरना मंगाए बाटी चलती वका अपन कहो बनाई लेती तो उन्हें लेके आवत न हुआई चला जब बैठाई दे दे तुरंत पटाक से नहीं। हाँ अम्मा चलित बाटे बस ये चटकीला बहनी आई करे नहीं बेटो थोड़े बतवाए लागन बैठ कहिया नहीं खेते में यहां जावा जात रहा हमरे दोनों दिन जावा जात बाटे लेकिन अम्मा सुनित बाटे पेज एक बेरना बहुत महंगान बाटे एकदम सना आग लाग बाटे प्याज एक बेरन महिया और दिए बाटी पैसा जोड़ गाट कहिया। अब बताओ उसे कम बेरनिया मिली तो कैसे काम चली। अरे भागा भला रो बहनी पता नहीं तुमसे कान के कहल बाटे प्याज एक बेरन महंगान बाटे। अरे के कागा महंगान बाटे अब भाई प्रधान लेके आए बाटे नेता लेके आए बाटे गुरु लेके आए बाटे सजने लेके आए बाटे वो लोग के लिए तो नहीं महंगा बाटे और तू कहत बाटे महंगान बाटे। अरे कौने दुनिया में जीत बाटे बच्ची। अरे तो ठीक है बाटे अब्बा लेके आई है कलो गप्पा और देख लियो महंगान बाटे सस्तान बाटे का है कौन आई है। अरे भैया ये कितने के बिया लेके आए बाटे तुम्हें कितना रुपया हम दिए ना तो
बाटे। मैंने का भाव चलत बाटे बदरिया में यहाँ बियावा कहिया रेटवा? अरे राम जाना अम्मा तुमसे बताई दे हम ना, तो जवन महंगाई बाटा अब की प्याज की बेरन कहिया जवन महंगाई बाटा की का बताई तुम्हें। अरे उतना महंगा सोना चांदी का बिका जितना महंगा प्याज की बेरन अब की बिकात बाटा भला भाई। देखियो अम्मा तुझे का कहत रहन हम का कहत रहन कि पेजी गणना आपकी बहुते महंगान बाटे, लेकिन तू मनते नहीं रही हमार वाली कहवा। कि राम हो दादा जान पर हमारे सदमा लाग गए बाटे। इतना रुपया दिया ना, इतने रुपए में है इतना बिया आवा रही। अरे राम बपाई अभी खेतवा कैसे बैठा जी मटका मने पूरा बताओ। पैसा कौड़ी नहीं बाटे कि बिया और मंगाई ले हम। अरे या अम्मा का करबू जवन बाटे तवन चलो बैठाओ और का होई जवन होई तवन होई। सही बताओ भैया बिया सही महंगा बाटे कि तू कटौसी तो नहीं कैली हो बाटे यार। मैंने पैसा इस नहीं काट लिया बाटे खाए के मारा तू बतावा तो बिया बहुत महंगा बाटे। अरे भाई हम नेता सना प्रधान सना पूछ के आए बाटे गुरहु लेके आए बाटे। इतना महंगा तो नहीं बाटे जितना महंगा तू बतावत बाटे बाबू। देखो अम्मा अगर जब तुमका अपने बेटा के ऊपर ना विश्वास हो है ना तो कहूँ भेजा वजा ना करो लावे करते ठीक बाटे। जब बाहर ये आदमी के ऊपर तुमका भरोसा बाटे तो उन्हें दे दिया करो लेके चला। अरे पहले बिया क्वालिटी देखो और जवन बिया हुआ उठा के लेके आए बाटे ना, पहले जाके ओका देखो मरी कुलवेस बिया बाटे पता नहीं खत्म बैठा के बाद खत्म लागी कि लगवाई नहीं करी। नहीं भैया विश्वास है बाबू मुटका ए ललिका चलो खेते में चलो फटाक से का बैठा जाए। हम चलो काट अपन छाट पीट के कर दई दी बाटे और तोरे लोग भर्रा बैठाई डारो कितना है बाटे दुको होई नहीं चलो बैठाई डारा जाए। तो भैया बाबू बहनी आप लोग भी कमेंट करके बतावा जाए आपके एरिया में प्याज के बिया का भाव का चलत बाटे। अगर जो वीडियो अच्छा लगा हुआ तो चैनल को सब्सक्राइब कर जाए, लाइक कर जाए, कमेंट कर जाए और बेल आइकन दबावे के ना भूला जाए ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद जय भारत।